माँ, मैं जात हूँ। जानकी, एकर रुक तो बेटी। बेटी, एला अइसे रखे जाथे। इही नारी जात के मर्यादा ए। एकरे भीतर में जम्मो नारी मन के लज्जा छुपे हे। एला हमेशा संभाल के रखबे ना। ले जा बेटी। एला हमेशा संभाल के रखबे ना। ले जा बेटी। राघव। का होगे माँ? सुन तो बेटा, एती आ। ए का हरे? नी जानव माँ, काकरो फरिया गोड़ी होही। त ए तो तोर साइकिल में रिहिस हे। धोखा म आ गिस होही, काकरो फरिया गोड़ी होही। एला ते फरिया गुड़ी समझत हस? ए कोनो फरिया गुड़ी नोहे बेटा, ए कोनो बेटी के इज्जत आय। एला ले जा अउ दे के आ जा। त का मैं एला खींच के लाहूं? धोखा के बात करत हस तब तो ठीक हे, खींच के लाने के बात करत हस। अगर ते खींच के लाने रहितेस ना, तो मैं तोर गर्दन ला काट देतेंव। एला ते साधारण कपड़ा समझत हस? ये हर नारी जाति के मान अउ सम्मान हे। एकर बिना हर नारी अधूरा हे। अउ ये अचरा ला कोनो नारी अगर नी दे सके ना, तो नारी ला का किथे जानथस? ओ नारी ला बांझ किथे, बांझ। अउ जब इही अचरा के तोर बाबूजी ह गांठ बांध के लानिस ना, मैं अपन माँ, बाप, भाई, बहिनी सबला छोड़ के आ गेंव अउ तोर पिताजी के साथ में इही अचरा के गांठ ले अपन जीवन ला अर्पण कर देंव। अउ आज मैं ओकर साथ अपन जिंदगी बितात हंव बेटा। राघव, दुनिया में एक ही गांठ हे जो दो अनजान परिवार ला एक साथ बांध के रखथे। अउ वो का गांठ हे जानथस? वो इही अचरा के गांठ हे जो तोर पापा मोला बांध के लानिस। मैं ओकर साथ में अपन जिंदगी ला बितात हंव बेटा। अउ तें एला साधारण कपड़ा समझत हस? देख राघव, इही अचरा ला कुंवारी मन चुनरी कहिथे, कोनो दुपट्टा कहिथे, अउ इही अचरा नारी मन ह सिर में ढकथन ना, तो मान सम्मान पाथन। ए समाज में रहि के, हमन मर्यादा में रहि के मान सम्मान पाथन। अरे, जब भगवान कृष्ण के अंगरी कटिस ना, तब द्रौपदी ह इही अचरा ल ओकर अंगरी में बांधे रिहिस। बैरी दुशासन ह भरे सभा में द्रौपदी के इही अचरा के अपमान करिस ना, तब ओकर पांच-पांच पति रिहिस हे, पर ओकर पांचों पति ह ओकर लाज ला नइ बचा सकिस। भगवान कृष्ण ह गुप्त रूप में आइस अउ द्रौपदी के लाज ला बचा दिस बेटा। काबर? इही अचरा के कारण। ये अचरा के अतना महत्व हे बेटा, अउ तें एला साधारण कपड़ा समझत हस? ये अचरा के महत्व ला समझ, एला धर, अउ ये जेकर होही न, ओला वापस कर दे बेटा।